इस वीडियो में पढ़ोगे भाई आप कक्षा छठी, एक्सरसाइज 1.1, छठी क्लास की प्रश्नावली 1.1। उसमें पहला प्रश्न है भाई, ऐसे ही लिख के रिक्त स्थान भरिए। उसके बाद है ये लिख के 1 लाख फिर है बराबर का निशान, खाली स्थान, 10,000। तो आपने अपनी पिछली क्लास में देखा होगा भाई, सबसे पहले आया एक, फिर आवा 10, फिर आवा 100, फिर आवा 1000, फिर आवा 10,000, फिर आवा लाख, तो यो इस तरह है, आगे चलता जा भाई, फिर 10 लाख ऐसे। तो सबसे पहला इसने बोला 1 लाख। 1 लाख लिखने खातर आपने जो बोला है हमेशा 16 हाथ लिखना शुरू कर दो, जीरो लगाते चलो, जब तक लाख नहीं आवे सबकी जीरो लगाते चलो। यो क्या आ गया? लाख। कितना बोला था? एक, तो एक लगा दिया। ठीक है भाई, इसने बोला 10,000, 10,000 तो इस साइड ते फिर लिखाए, जीरो, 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 10, 10 आते एक भाई। तो ये इस रिक्त स्थान में, खाली स्थान में क्या भरना भाई? 1 लाख में कितनी जीरो है? दो, दो, चार, एक, पाँच। 10,000 में कितनी जीरो आई? चार, एक, दो, तीन, चार। जबकि लाख में कितनी आई? पाँच जीरो। तो पाँच जीरो करण खातर आपां नै के करनी पड़ेगी? एक जीरो और लेनी पड़ेगी। एक जीरो किस ते मिलेगी आपां नै? 10 ते मिलेगी भाई। किस ते मिलेगी? 10 ते। क्योंकि अगर इसकी 10 गैल आपां गुणा करांगे, 10,000 की 10 गैल, तो आपां नै कितना मिल जाएगा? 1 लाख। क्यों? एक जीरो बच जाएगी। अब कोई बालक न्यू कहो भाई कि सर जीरो गैल, अगर जीरो गैल गुणा करो तो भाई यो एक का भी जीरो बन जाए, सब जीरो मिल जाए। अगर आपने एक जीरो चाहिए है तो उसके आपकी किस गैल गुणा कराओगे? 10 गैल। किस गैल? 10 गैल। तो उरे कितना आ जाएगा? 10 भाई। ठीक है, ये विस्तार गया भाई आपका बी पार्ट देखा है। बी है भाई 1 मिलियन। बराबर का निशान, खाली स्थान, उसमें लिख दिए भाई इसने 100, 1000। ठीक है भाई, देखो भाई, यो मिलियन जो शब्द है, यो है अंतर्राष्ट्रीय। अंतर्राष्ट्रीय जो संख्या पद्धति है, वह चाल्या करे मिलियन में। उसमें कुछ नहीं हो भाई, जिस तरह एक की जगह एक, 10 की जगह 10, 100 की जगह 100, 1000 की जगह 1000, 10,000 की 10,000, लाख की जगह होगा 100,000। कितने? 100,000। लाख की जगह आ जा 100,000। और ये सारे सेम रहे भाई, उरे 10,000, यो एक, यो 10, यो 100, यो 1000, 100,000। फिर आवे मिलियन, फिर 10 मिलियन, वो न्यू चल रहा भाई, ठीक है। तो इसने के बोल्या? 1 मिलियन। मिलियन लिखण ते आप इन मिलियन ते ही जीरो लगाते चलो, एक के नीचे एक, 10 के नीचे 10, 100 के नीचे 100, 1000 के नीचे 1000, 10,000 के नीचे 10,000, 100,000 के नीचे भी जीरो। फिर आओ मिलियन, मिलियन की जगह क्या आ जा? एक। दूसरा पे यो तो हो भाई अंतर्राष्ट्रीय, यो है अपना भारतीय, ठीक है। इसमें बोल रहा है 100,000, 100,000 ने लिखो है तो एक जीरो, दो जीरो, तीन जीरो, चार जीरो, पाँच जीरो, 100,000 कित है? लाख, लाख आला पाव में 100,000, तो उरे क्या आ जा? एक। इब देखो, मिलियन में कै जीरो है? एक, दो, तीन, चार, पाँच, छः। और 100,000 में कितनी जीरो है? एक, दो, तीन, चार, पाँच। और मिलियन में छः। तो आपां नै कै जीरो चाहिए है? एक। एक जीरो चाहिए खातर किस ते गुणा कराया करा आपां? 10 ते। दो खातर 100 तै, तीन खातर 1000 तै, जिसमें जितनी जीरो उसकी उतनी गैल गुणा करा दो, उतनी जीरो बच जाएगी। अगर एक चाहिए तो 10 गैल, दो चाहिए तो 100 गैल, तीन चाहिए तो 1000 गैल, तो उरे भी कितना आ जाए भाई? 10। ठीक है भाई। ये आपका सी आ गया भाई। सी में के है? 1 करोड़, 1 करोड़। अगर भाई 1 करोड़ की बात करा तो यो भी भारतीय संख्या पद्धति में होगा। पहला होगा एक, फिर क्या होगा? 10। भारतीय है भैया, अंतर्राष्ट्रीय नहीं, भारतीय। फिर 100, फिर 1000, फिर 10,000, फिर लाख, फिर 10 लाख, उसके बाद करोड़ और 10 करोड़। ठीक है भाई, करोड़ तक है तो आपां करोड़ ते लिख लिया। इसमें क्या है भाई? 1 करोड़ खाली स्थान 10 लाख, 10 लाख। तो पहले लिखो 1 करोड़, 1 करोड़ खातर इस साइड से लिखना शुरू करो, एक इसके नीचे जीरो, जब तक करोड़ नहीं आओ उस तक जीरो लगाते चलेंगे भाई। यो आ गया करोड़, कितना है? एक, तो एक। अगर नौ होए तो नौ, दो होए तो दो, जितना करोड़ बोला पूरा करोड़ की जगह वाए रकम लिखनी है भाई। यो कितना? 10 लाख तक, तो जीरो, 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 लाख की भी जीरो। 10 लाख बोला तो 10 वाली जगह पे एक भाई। ये जीरो गिणो, इसमें कितनी है? तीन, तीन, छः और एक, सात। इसमें कितनी है? तीन, तीन, छः। कितनी चाहिए है? सात। सात चाहने खातर एक जीरो बढ़ानी पड़ेगी। एक जीरो किसते बढ़ाई? 10 ते। तो इसका क्या आ जाए भाई? इसका भी 10। ठीक है भाई, खाली स्थान में कितना भर दियो? 10। इसका ही डी है भाई, डी, 1 करोड़, फिर लिख दिया खाली स्थान मिलियन। मिलियन किसमें आएगा भाई? अंतर्राष्ट्रीय संख्या पद्धति में। किसमें आएगा? अंतर्राष्ट्रीय संख्या पद्धति में। तो वो कितने ही आएगा? जिस तरह उरे तक तो अपना सबका सेम होगा, 1000, 10,000, उरे 100,000, उरे कितना होगा? मिलियन। यो कितना? 10 मिलियन। एक, 10, 100, 1000, 10,000, इसके बाद 100,000, मिलियन, 10 मिलियन। ठीक है भाई, यो आगा भाई 10 मिलियन, मिलियन 10 नहीं, 10 मिलियन। ठीक है, इसमें क्या है भाई? 1 करोड़ बोला तो 1 करोड़ तक ले जाओ, जीरो, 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 जीरो और एक। मिलियन में ले जाओ, zero, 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 million आ गया जीरो। तो इसमें कितनी जीरो? तीन, तीन, छः और एक, सात। इसमें तीन नहीं भाई, उरे एक आओगा, मिलियन बोले ना, तो मिलियन का एक। इसमें काउंट करो, दो, दो, चार, दो, छः जीरो और ऊपरला में सात जीरो। तो आप कैसी हैं? सात हैं। कितनी? 10, छः। तो एक बढ़ाने खातर किसते गुणा? 10 ते। तो उरे कितना आ गया? 10 मिलियन। कितना आप के बोला है? 1 करोड़। देखो, 10 मिलियन ने के बोलांगे? 1 करोड़। ठीक है भाई, ये आपकी एक वो बुक में देख लियो भाई, ये मिलियन लिख रखे हैं, और नंबर पद्धति भारतीय भी लिख राखी है और वो दूसरी भी, उसने आप देखोगे तो समझ जाओगे मिलियन के है, 10 मिलियन के है, करोड़ में के है। इसके बाद आओ भाई, 1 मिलियन क्या है? 1 मिलियन। तो फिर एक तो लिखा है एक, फिर क्या हुआ? 10। पहली चालां है भाई मिलियन आली, फिर 100, फिर 1000, 1000 के बाद 10,000, 10,000 के बाद 100,000, इसके बाद मिलियन। ठीक है, और ये चालां है अपनी भारतीय नंबर पद्धति। भारतीय नंबर पद्धति के एक की जगह तो एक, 10 की जगह 10। इसका मतलब है भाई ऊपरला ए नीचे, मतलब एक है। मैं ये दो डंडे लगाऊं, उसका मतलब समझ जाओ ऊपरला ए नीचे 100, 1000 का 1000, 10,000 का 10,000, 100,000 की जगह क्या आ जा? लाख। और मिलियन की जगह क्या आ जा? 10 लाख। तो ये जो निचली है, इस ते निचली, उसने तो बोलां है भारतीय, ऊपरली ने बोलां है अंतर्राष्ट्रीय। तो अब आपका ये है भाई, ई में बोले है 1 मिलियन बराबर है खाली स्थान लाख। तो ये आपने पहले के लिखना? 1 मिलियन, तो 1 मिलियन में लिखो 0 0, जित मिलियन आओ उठे एक लिखना है, 0 0 0 1। इब की लिखना है? लाख, तो लाख ती 0 0 लिखते चलना है, 0 0 0 0 0, पूरा कितना आ गया? लाख। लाख का के? एक। इब जीरो गिनो, इसमें कितनी है? दो, दो, चार, एक, पाँच। इसमें कितनी है? एक, दो, तीन, चार, पाँच, छः। तो इसने भी कितनी जीरो चाहिए है? एक जीरो, क्यों? पाँच है, एक और लिखनी है। तो इसने कै ते गुणा करावां आप ही? 10 ते। क्यों? कै जीरो बढ़ानी थी? एक जीरो। एक जीरो बढ़ाने खातर कै ते गुणा? 10 ते। तो इसका क्या आ जा? 10 लाख। ठीक है भाई। इस तै आगे है भाई आपका इस समय क्वेश्चन नंबर 2, एक्सरसाइज 1.1 में। उसका ए है भाई 73,000 ना, 73,75,307। चलो भाई, इसने एक बार फिर नंबर ते लिखाएं। पहला क्या होगा? एक, फिर क्या होगा? 10, फिर क्या होगा? 100, फिर क्या होगा? 1000, फिर क्या होगा? 10,000, फिर क्या होगा भाई? लाख, फिर क्या होगा? 10 लाख, फिर क्या होगा? करोड़, फिर 10 करोड़। या के है? भारतीय नंबर पद्धति। तो ए में बोला है भाई आपके 73,75,307। तो सात आपने न्यू देखना है, एक आले में क्या होगा भाई? एक ते लेके नौ तक गिनती। क्या होगा? एक ते लेके नौ तक गिनती, या फिर कह सकां 0 ते लेके नौ तक। तो कितना है लास्ट में आपने देखा? सात। तो सात किसमें होगा? इसमें। 10 आले में क्या हुआ? या तो 10 बोला, या 11 बोला, या 12 बोला, 13, 14, 10 तो ऊपर, 10 ते लेके 99 तक जो भी बोला वो अक्षर किसमें लिखा जाए? इसमें। तो ये 10 का कोई जिक्र है नहीं, तो इसका क्या आ जाए? 0। फिर क्या बोला है? 300, तो 100 वाले क्या है? तीन। ठीक है, फिर क्या बोला है? 75,000। जिस तरह अगर एकला न्यू बोला 1000, 9000, 2000, 3000, 4000, 5000, 6000, 7000, 8000, 9000। तो नौ उरे लिख ले, लेकिन इब कितना बोल्या? 75। 75 के है? 10 ते ज्यादा, तो किस ते लिखणा शुरू करा? इस ते। इसमें हरेक में एक अक्षर ना उड़ा भाई, सात और पाँच, ठीक है, हो गया ना 75। इसने बोला है 75,000, ठीक है भाई। फिर है 73 लाख, 73 भी 10 लाख तो बड्डा हो है 9 लाख ते, तो किस ते शुरू करना पड़ा? उरे ते, 73। तो यह लिखा जा 73 लाख, दो लाख आले, लाख आला है फिर डंडे, फिर के है 10, 75,000, 75 के बाद दो डंडे, फिर के है 307, ठीक है भाई। इसके बाद आपका B है, इस समय प्रश्न नंबर 2 में B है, B का लिखना है भाई आपने। 9 करोड़ 5 लाख 41, जैसे 41 आ गया, 41 के है? 9 ते बड्डा, 9 ते बड्डा होते किस ते लिखना शुरू करना आपने? इस ते, 41। 100 का कोई जिक्र नहीं है, तो 100 वाली जगह पे जीरो, ठीक है। उसके बाद 1000 का भी कोई जिक्र नहीं है, तो 1000 की भी जीरो, 10,000 का भी कोई जिक्र नहीं है, 10,000 की भी जीरो। फिर केवल है 5 लाख, पाँच के है? 9 लाख ते छोटा, तो किस में लिखा जा? इसमें। फिर 10 लाख का ही कोई जिक्र नहीं, तो उसकी भी जीरो। और फिर केवल है 9 करोड़, तो उरे के आ जा? नौ। तो B का उत्तर आ जा भाई, जिस तरह आपका 9 करोड़ वाली का है एक, तो एक डंडे। फिर के है 5 लाख, 5 लाख क्यूकर लिखा जा? जीरो और पाँच, 5 लाख। 41 क्यूकर लिखा जा? दो जीरो। फिर ये दो दो कट्ठे लेने हैं ना, ये भी दो कट्ठे लेने हो हैं, ये भी दो। यो अकेला था तो आप इन अकेला लिख दिया, अगर और कुछ होए तो उसका भी जीरो लगानी पड़े, या फिर और कुछ दो। ये के लिखे जाए? तीनों कट्ठे, तो तीनों किस तरह? जीरो, चार, एक, ठीक है भाई। यो आपका B। इसके बाद आपका भाई C। C में के बोला है वो? C में बोला है भाई, 7 करोड़ 92 लाख 21,302। दो नौ ते छोटा, तो दो इसमें, 10 वाला कोई जिक्र है नहीं तो जीरो, 100 वाला जिक्र है भाई, 300, तो तीन। 1000 का जिक्र है, 21, 21 देखो, नौ ते बड्डा हो तो किस ते लिखना शुरू करा आप इन्हें? इस ते, 21,000। फिर के बोला वो? 92 लाख, 92 भी लाख ते बड्डा है 9 लाख ते, तो उरे ते लिखना शुरू करना पड़ा, 92 लाख। नौ ते बड्डा होता है अक्सर किस में लिखा जा? इसमें, ठीक है भाई। इसके बाद है 7 करोड़, सात नौ ते छोटा तो किस में लिखा जा? इस करोड़ वाले, ना कि 10 करोड़ वाला, तो या बन गई 7 करोड़ 92 लाख 21,302। ठीक है भाई, अब इसका D है भाई, D नीचे कर दे है भाई, D है D है भाई। देखो, जो अंतर्राष्ट्रीय नंबर हो भाई, उरे 10,000 के बाद कितना है? 100,000। उरे आओ है मिलियन, उरे कितना होगा? 10 मिलियन, उरे कितना? 100 मिलियन। ठीक है भाई, तो ये इसमें है 58 मिलियन 423,202। D में क्या है भाई? इस तरह 100, यो आ गया आपका 10,000। यो आ गया आपका 1000, यो आ गया आपका 100, यो आ गया 10, यो कितना आ गया? एक। ठीक है, तो यो के का है? शुरू में पीछे देखो, दो, दो का जिक्र हो है, पीछे लिखनी शुरू करनी है हमेशा। किस आते? 16 ते छोटी इकाई ते। के बोला है? 2, तो 2 आ गया उरा, क्यों 10 का कोई जिक्र नहीं हो भाई। 200, 200 की ते 2, बीच आला जिसमें कोई जिक्र नहीं उसकी 0। इसके बाद के बोला है, 423, 400 ने तो 100 की थे हजार आला उरे, यो 100 हजार होया करे। 423, 4, 2, 3, 423 हजार। उसके बाद के बोला वो, 58 मिलियन। अगर 2, 4, 9 मिलियन तो ही होए तो कितने लिखा है उरत, 58 मिलियन तो 10 मिलियन आला तो उरत लिखा जा, 58 मिलियन। तो यो आपका हो गया भाई, D का लिखो इब। इब ये सारे लिख दो न्यू का न्यू, 5, 8, 4, 2, 3, 2, 0, 2। ठीक है भाई, इस तै आपका भाई E, E में बोला है 23 लाख, 23 कितने लिख, 23,30,010, 10 का जिक्र होते हैं, 10 आला हम के लिखना पिन, 1, 1 इसका और यो 0। यो अगला सवाल है भाई E का, कदे इसने उससे मिला लो आप। 30,000, 30 के हो, 100 का कोई जिक्र नहीं तो 100 की 0। 30,000, तो 30 कितने, 10,000 ते लेके हजार ते ही, 30,000 9 ते बड्डा हो तो किस ते शुरू करना पड़ा आप ही नहीं, 10,000 आला ते। 23 लाख, 23 भी के है लाख ते बड्डा, तो कितना शुरू होगा, 10 लाख आला में 2, 3, तो यो बन गया 23,30,010। डंडे लगाए तो शुरू के 3, फिर 2, फिर 2, आप बचिए। अगर और ज्यादा होए तो भाई फिर ऐसे शुरू वाले 3 छोड़ के फिर 2, 2 के पेयर बनाए। भारतीय नंबर में उसमें 3, 3 आए पेयर अंतर्राष्ट्रीय। ठीक है भाई, इब आपका आ गया भाई सवाल नंबर 3 भाई। उसमें A में है, आपने क्या करना है, अल्प विराम लगाने हैं भारतीय संख्या पद्धति में। अल्प विराम किस में लगाने हैं, भारतीय संख्या पद्धति में, और हिंदी में नाम लिखना। तो हिंदी में आप नाम लिख लियो भाई, ये आपने जो अल्प विराम बोला, ये जो डंडे लगाओ था पी उनने, वो आप तो ही इस वीडियो में बता दूंगा भाई। जैसे वो बोला 87, 59, 57, 57, 62। ठीक है भाई, तो मन बताई थी शुरू वाले क्या है, लेने हैं 3, फिर कितने, 2, फिर 2, ये लागे भाई हलंत। इसमें आगे भी 2 ही लेने पड़े। ठीक है, तो हलंत तो ये लागे, रिबिया बोली के जाई, आप वो देखो, इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, 10,000, लाख, 10 लाख, करोड़। तो ये बोली जाई 8 करोड़ 75 लाख 95,762। यो हिंदी में आप लिख लियो भाई, 8 करोड़ 75 लाख 95,762। ठीक है भाई, ये B है, B लिखोगे आप 8, 5, 4, 6, 2, 8, 3। तो शुरू के क्या लेने हैं भारतीय वाली में, 3, फिर 2, फिर 2। तो इसके आगे कोई है नहीं, तो यो लगाने की कोई जरूरत नहीं। इब यो फिर बोला है, 1, 10, 100, हजार, 10,000, लाख, 10 लाख। तो यो कितना बन गया, 85,46,283। ठीक है भाई, इब जिस तरह आपका C दे दिया इसने, 9, 9, 9, 0, 0, 0, 4, 6। तो शुरू वाले कितने, 3, फिर कितने, 2, फिर कितने, 2, फिर भी 2, आगे 2, 2, शुरू वाले 3 ना, बाद डंडा लगाना और उसके बाद 2, 2 है बाद। तो या के बोली जाई, या देखा है इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, 10,000, लाख, 10 लाख, करोड़। तो या के बोली जाई, 9 करोड़ 99 लाख, हजार है नहीं, 46। ठीक है, सीधा के बोले जा, 9 करोड़ 99 लाख 46। ठीक है भाई, इस तक आपका D है इसका। शुरू वाले के तीन, उसके बाद दो दो है छोड़ के, इस तै आगे है नहीं तो लगाणा कोना, ठीक है। अगर दो होए तो भी नहीं लगाणा, तीन होए तो लग गए, ठीक है भाई। अगर लास्ट में दो नहीं बचे हैं तो आपने डंडा नहीं लगाणा है। अगर और कुछ अक्षर होए जब लगाणा। तो ये फिर लगा है, इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, 10,000, लाख, 10 लाख, करोड़। तो यो कितना बन गया? 9 करोड़ 84 लाख 32,701। यो आपने आपकी कापी में हिंदी में लिखणा भाई, हिंदी में आप खुद लिख लियो भाई, ठीक है। जैसे जो बोला है ना न्यू का न्यू, नौ, नौ लिख के फिर करोड़, करोड़ ऐसे, ठीक है भाई। इब आ गया भाई आपका सवाल नंबर 4। अब 4 नंबर में के भाई, अल्प विराम लगाणे हैं अंतरराष्ट्रीय। अंतरराष्ट्रीय कौन सी होगा? मिलियन आळी। तो उसमें हो भाई तीन तीन के जोड़े, कै कै जोड़े? तीन तीन के जोड़े। देखिए बनावां यहाँ पे, एक है 7 8 9 2 1 0 9 2। तो कै कै जोड़े लगाणे इसमें? तीन तीन के। जिस तरह यो भी तीन, फिर तीन, आगे नहीं है तो रहने दो। तो ये भी बोल्या जा जिस तरह 78 मिलियन 921,092। के बोल्या जा यो? 78 मिलियन 921,092। 78 मिलियन 921,092, ठीक है भाई। इसमें 100 तक हो हजारां भी, अपने भारतीय में कहते ही हो है 10 तक, 100 वाला लाख में चला जा भाई। इस तै आगे इसमें आठ, इस तै अगली रकम है भाई 7 4 5 2 2 8 3। तो इसमें कै कै जोड़े बनाने हैं? तीन तीन के। यो तीन, यो तीन, यो बच गया। तो यो के बोल्या जा? इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, 10,000, 100,000, फिर के मिलियन। तो यो कितना हो गया? 7 मिलियन 452,283। 7 मिलियन 452,283, ठीक है भाई। इसके बाद आ भाई आपका सी। सी के है भाई? क्या क्या है? तीन तीन है, क्योंकि यो है अंतर्राष्ट्रीय। अंतर्राष्ट्रीय में तीन तीन का, भारतीय में पहला तीन का और दो दो है। तो ये देखो भाई, यो के बोल्या जा? इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, 10,000, 100,000, मिलियन, 10 मिलियन। तो यो बोल्या जा 99 मिलियन 985,102। ठीक है भाई, अगर आपने एक बार में समझ में नहीं आओ तो भाई वीडियो ने डाट के दो तीन बार सुनिए, उस तो आपके समझ में आ जाएगी भाई। ये जिस तरह डी का है इसमें आपके क्या क्या जोड़े भाई? तीन तीन के, तीन तीन, आगे नहीं है तो रुक जाओ, तीन नहीं है तो रुक जाओ। इब देखो, इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, 10,000, 100,000, मिलियन, 10 मिलियन। तो यो के बोल्या जा? 48 मिलियन 49,831। ठीक है भाई, तो ये थी भाई आपकी एक्सरसाइज 1.1, क्लास छठी। अगली एक्सरसाइज भाई अगली वीडियो। इस तै आगे भाई आप हर एक एक्सरसाइज के एक वीडियो में पाँच छह सवाल कराएं भाई, क्योंकि अगर आप ये ज्यादा सवाल कराएंगे तो वीडियो हो जाए बड्डी, फिर वो आपके देखण में परेशानी भी आवेगी। ठीक है भाई, ओके भाई, thank you.